بسم اللہ الرحمن الرحیم۔ آج شہباز شریف صاحب کو احتساب کورٹ میں پیش کیا گیا اثاثہ جات کیس میں، اور آج انہوں نے عدالت کے سامنے بیان کیا کہ 1 تاریخ اور 2 تاریخ کو ان کو اذیت پہنچانے کے لیے ان سے نیب کے سیل میں جو بنیادی انسانی حقوق ہیں وہ ڈینائی کیے گئے۔ نماز پڑھنے کے لیے جب انہوں نے کرسی کا کہا کہ یہ کرسی اٹھا کے قبلہ رخ کر دی جائے تو انہیں کہا گیا کہ ہمیں اوپر سے آرڈر ہے، ہم یہ کرسی نہیں اٹھا سکتے۔ ایک شخص جو کمر کی تکلیف میں مبتلا رہا ہو اس کے بھی انسانی حقوق ہوتے ہیں۔ وہ 3 دفعہ وزیر اعلیٰ رہے ہیں، وہ اس وقت قائد حزب اختلاف ہیں، تو کیا یہ ان کا حق نہیں بنتا کہ اگر ان کی کمر میں تکلیف ہے تو ان کو بنیادی سہولیات ان کے سیل میں دی جاتی؟ ان کی تصدیق کرنے کے لیے اور شہزاد اکبر اور عمران نیازی کے ڈائریکٹ آرڈر پہ ان کو کھانا بھی دیا گیا، تو سیل کے باہر زمین پہ رکھا گیا کہ یہ زمین پہ کھانا پڑا ہے، آپ خود اٹھائیے اس کو۔ میں پوچھنا یہ چاہتا ہوں کہ ہم نے کون سا ایسا جرم کیا ہے جس کے نتیجے میں ماں بہنوں بیٹیوں کو یہاں کورٹ کے سمن جاری کیے جا رہے ہیں، ماں بہنوں بیٹیوں کو نیب کی طرف سے پریشرائز کیا جا رہا ہے، اور قائد حزب اختلاف کو اس طریقے سے انتقام کا نشانہ بنایا جا رہا ہے۔ اثاثہ جات کیس میں ایک دھیلے کی کرپشن نہیں ہے۔ 2 سال سے پوچھ تھک گئے ہیں۔ وہ کون سا سرکاری منصوبہ ہے، وہ کون سا سرکاری فنڈ ہے، وہ کون سا سرکاری ٹینڈر ہے، وہ کون سا سرکاری ٹھیکہ ہے جس میں کرپشن کی گئی ہے؟ نیب اور پی ٹی آئی والے یہ بتانے سے قاصر ہیں۔ مرزا شہزاد اکبر اور یہ تمام صحافی جانتے ہیں کہ جمعرات اور جمعے کو وہ لاہور میں تھا، اور یہ احکامات اس نے جاری کیے کہ قائد حزب اختلاف کو اس طریقے سے انتقام کا نشانہ بنایا جائے اور نیب کی حراست میں ان کے ساتھ یہ سلوک اس طرح سے برتا جائے۔ شہزاد اکبر صاحب، آپ اگر نیب سے میٹنگز کرتے ہیں، نیب کو ہدایات جاری کرتے ہیں، تو چینی چور جو 100 ارب کی چوری کر کے سرکاری پیسوں کی غریب عوام کی جیب پر ڈاکہ ڈال کے آج لندن میں بیٹھا ہے جہانگیر ترین، اس کو این آر او کیوں دیا؟ خسرو بختیار کو این آر او کیوں دیا؟ اس کے بعد آٹا سکینڈل میں جتنے ان کے وزراء ملوث ہیں سب کو این آر او عمران نیازی کی طرف سے دیا گیا ہے۔ پرویز خٹک این آر او پہ ہے، محمود خان این آر او پہ ہے، اسد کیسر این آر او پہ ہے۔ ہمارے پہ 1 پائی سرکاری فنڈ یا پبلک منی یا کرپشن کا الزام نہیں ہے۔ یہ سارے وہ نام ہیں جو کرپشن میں ملوث ہیں۔ اور شہزاد اکبر، میں پہلے بھی کہہ چکا ہوں، وہ دن دور نہیں ہے جب آپ اپنے ملک واپس جائیں گے یہاں سے بھاگ کے، اور آپ کا نام ای سی ایل پہ ہوگا، ہم آپ کو بھاگنے نہیں دیں گے۔ آج کی کارروائی کے بعد معزز عدالت نے نیب کو یہ ہدایات جاری کی ہیں کہ یہ جو سلوک برتا جا رہا ہے اس کا انہوں نے سختی سے نوٹس لیا ہے، اور یہ نہ رکا تو نیب نیازی گٹھ جوڑ کے ہم سارے کرداروں کو جانتے ہیں، شکلیں بھی پہچانتے ہیں۔ تو جس طرح میں نے شہباز گل کو کل مناظرے کا چیلنج دیا تھا، میں انتظار کر رہا ہوں شہباز گل، ابھی تک تم نے مناظرے کا چیلنج ایکسیپٹ نہیں کیا۔ اپنے مرضی کے چینل، اپنی مرضی کی جگہ، اپنے مرضی کے ٹائم پہ بلا لو، میں تیار بیٹھا ہوں۔ یہ جو بھارتی ایجنٹ کے تم نے نعرے لگائے ہیں یہ ثابت کرنا پڑے گا، تمہیں بھاگنے نہیں دیں گے، اور اگر ثبوت نہ دیے تمہارے گھر کا گھیراؤ کریں گے۔ ہم نے ورکرز کو ابھی بڑا روک کے رکھا ہے، یہ مت سمجھنا کہ یہ ہماری کمزوری ہے۔ میں ابھی بھی تمہیں کہتا ہوں، تقریباً 12 گھنٹے گزر گئے ہیں، ابھی تک تم نے چیلنج ایکسیپٹ نہیں کیا۔ میں انتظار میں ہوں کہ تم بھارتی ایجنٹ والے الزام کے اوپر یہ ثابت کرو گے کہ واقعی کوئی ایسا معاملہ تھا، اور اگر ثابت نہ کر سکے تم پوری قوم کے سامنے معافی مانگو گے، اور اگر تم نے ثابت کر دیا، جو کہ تم 10 دفعہ بھی پیدا ہو جاؤ تو نہیں کر سکتے، تو میں آئندہ کے لیے
घर से बाहर नहीं निकलूंगा। साहब बता दें कि आज बगावत का मुकदमा हो गया और क्यों मिलते हैं रात से सफदर साहब के ऊपर, मियां नवाज शरीफ साहब के ऊपर थोड़ा सा आगे आ जाए प्लीज, इसकी जरा बताइए। जी बहुत शुक्रिया। जो इनका करप्शन का बयानिया था, जिसको ये कंटेनर से शुरू किया था और उसके बाद हुकूमत में आने के बाद तमाम तर कोशिशों के बावजूद जब कुछ नहीं निकाल सके तो अब अपना आखिरी कार्ड खेल दिया। मैं एक बात ज़रूर कहना चाहती हूँ कि गद्दारी और बगावत ये हमेशा किसी आमिर की, और इस वक्त भी एक आमिर ही हुकूमत में है, वज़ीर आज़म नहीं है, और ये किसी हुकूमत का आखिरी कार्ड होता है जिन्होंने खेल दिया है। तो आखिरी दाव तुमने चल दिया, अब हमारी बारी है। ये अगर किसी को लगता है कि हमें नवाज शरीफ साहब को किसी भी ऐसे शख्स से जो इमरान खान नामी शख्स है या उसकी हुकूमत है उससे किसी हुब्बुल वतनी के सर्टिफिकेट की जरूरत है तो वो अपनी खातिर जमा रखे। ये तो ऐसे ही है कि जैसे आपने करैक्टर सर्टिफिकेट लेना हो तो आप इमरान खान से रब्ता कर लें, और अगर आपने अखलाकियात का जो है वो सर्टिफिकेट लेना हो तो वो चौहान साहब और ये गिल साहब और इस टाइप के लोगों से। तो ये मेडल्स होते हैं। जिस मुल्क में फातिमा जिन्ना गद्दार करार पाई हैं वहां पर ये गद्दारी के जो मुकदमे हैं ये मेडल हैं हमारे लिए। और इनकी जो हमारी तहरीक अभी बाज़ाब्ता शुरू नहीं हुई और इनकी चीखों का आलम यह है कि इनकी चीखें संभाले नहीं संभल रही। तो आप अपनी खातिर जमा रखें जो आप कर सकते हैं। एक बात मैं जरूर कहना चाहती हूँ, अगर किसी हुकूमती नुमाइंदे में हिम्मत है, एक तो अपनी जो बंकर्स हैं उनसे बाहर निकलो, जरा अवाम में निकलो, देखो लोग तुम्हारा पीछा कर रहे हैं, लोग तुम्हें ढूंढ रहे हैं। इमरान खान एक ऐसा वजीर आजम है जो 2.5 साल में ना अपने हलके में गया है, ना अवाम के अंदर कहीं पर जो है जाने की उसके अंदर हिम्मत है। मैं इमरान खान को, उसकी हुकूमत को चैलेंज करती हूँ, किसी एक जगह किसी चौक चौराहे में खड़े होकर कहो कि नवाज शरीफ जो है वो मुहब्बुल वतन नहीं है, तुम्हें पता लग जाएगा लोग तुम्हारे साथ करते क्या है। ये शीशे के घरों में बैठकर पत्थर मारने का तुम्हें बहुत शौक है। ये गद्दारी, ये हाई जैकर, ये फलाना, ये हम पहले भी देख चुके हैं। पहले भी नवाज शरीफ की सियासत खत्म करने निकले थे तुम जैसे बहुत सारे लोग, लेकिन नवाज शरीफ कल भी था, आज भी है और कल भी रहेगा, और इंशाअल्लाह ताला 4थी दफा वजीर आजम इसी कौम ने और इसी मुल्क के अंदर उसको दोबारा इलेक्ट होना है। बहुत शुक्रिया जी। ये बता दीजिएगा कि हमजा शहबाज जब कोरोना उनका आया तो अता तारड़ साहब ने कहा कि हम ऐवान वज़ीर आला का गिराव करेंगे, लेकिन उन्हें मेडिकल ट्रीटमेंट नहीं दी गई, आप लोगों ने गिराव नहीं किया। ये आप फिर कह रहे हैं कि शहबाज गिल के घर का गिराव करेंगे। ना उन्होंने मुज़ाकरा कबूल करना है चैलेंज, और ना उन्होंने ये कहना है कि बहुत शुक्रिया। कब तक आप इस तरह के हमने चेरिंग क्रॉस पे एक मुजाहरा किया था, वो बदकिस्मती से आप कवर नहीं कर सके। अगर आप कवर कर लेते तो लोग देख लेते कि हमने मुजाहरा किया था। आप पता नहीं वहां मौजूद थे कि नहीं थे। मुजाहरा हुआ था, लोग भी मौजूद थे, हम भी मौजूद थे और अच्छा मुजाहरा हुआ था। आप आए थे, मेहरबानी आपकी। मगर ये जो ऐलान किया है, हमने कभी भी ऐसा ऐलान नहीं किया जिसको हम पूरा नहीं कर सके। मैं 10 दफा कहता हूं कि शहबाज गिल के घर का घेराव करेंगे, मनाजरे के लिए आए। कहा है मनाजरे का? 10 घंटे गुजर गए हैं, क्या चीज रोक रही है उसको मनाजरे से? और उसका घर नहीं, हम जानते हैं उसका घर नहीं है। मैं आज ये एक और बात करना चाहता हूं कि पंजाब हाउस में क्या किराया दिया जा रहा है जिस कमरे में वो मुकीम है। नंबर 2, कल कुछ दस्तावेज हमारे हाथ आए हैं शहबाज गिल के हवाले से, जिसमें वो अपने अमरीकी मालिक से तनख्वाह वसूल कर रहे हैं। अभी तक तनख्वाह वसूल कर रहे हैं। वो उन्होंने सरकारी ओहदे पर होने के बावजूद हुकूमत पाकिस्तान को मुतला नहीं किया कि अमेरिका से उनको तनख्वाह आ रही है। अमेरिका से जो तनख्वाह आ रही है, अगर मैं गलत नहीं हूं तो वो आपने अपने असासा जात में और जो फॉर्म आपने फिल किया है स्पेशल असिस्टेंट बनते हुए, उसमें डिक्लेयर करना थी। वो जो डॉलर आप ले रहे हैं, क्या वो डिक्लेयर्ड है? और क्या ये आपको जेब देता है कि सरकारी ओहदा रखने के साथ साथ अमरीकी एक इदारे से आप तनख्वाह वसूल करें? इसका भी जवाब दे दें। और मनाजरे के लिए मैं इंतजार कर रहा हूं, और घेराव का मेरा वादा है, ये मैं आज अवाम के सामने वादा कर रहा हूं कि अगर ये बाज ना आया और इसने इसी तरह गद्दारी के सर्टिफिकेट बांटे
तो इसका घर नहीं है, मगर जहां भी ये मुकीम है घेराव करेंगे। एक बात सिर्फ ऐड कर दूं कि हम तो गद्दार कभी डिक्लेयर हो नहीं पाएंगे तकरीरों की वजह से। हम पे इल्जाम क्या है जी, इश्तियाल अंगेज तकरीर हुई। क्या वो तकरीर मार दो, गिरा दो, सिविल नाफरमानी करो, बिल जला दो, क्या ऐसी तकरीर की? इससे ज्यादा हीनियस तकरीरें, और इश्तिहारी होते हुए ये आदमी वजीर आजम बना। आज मेरा सिर्फ इतना सवाल है, सिर्फ 23 फॉरेन फंडिंग अकाउंट्स जो है उसकी चार्ज जो शीट है वो बाहर आने दें, और उसके बाद आपको पता चलेगा कैसे कैसे किस किस मुल्क से कौन से इंडियंस ने, कौन से इजराइलीज ने इसको फंड किया और फंड करके इस मुल्क के ऊपर मुसल्लत किया। ये तो बहुत बड़ी कॉन्स्पिरेसी है। हमारा ज़र्फ है कि हम किसी को गद्दार डिक्लेयर नहीं करना चाहते, लेकिन इसका ये मतलब नहीं है कि आपकी स्क्रूटनी नहीं होगी। मैं इलेक्शन कमीशन से भी पूछना चाहती हूँ कि क्यों आज तक 5 साल होने को हैं, क्यों फॉरेन फंडिंग अकाउंट्स का जो है वो सामने नहीं आता? क्यों आप कौम को नहीं बताते कि 23 जो अकाउंट्स थे वो किसने खोले, उसके अंदर कितनों ने पैसे दिए? और अभी तो एक और भी खबर सुनी है, मुझे नहीं मालूम, आप लोग पता करें मीडिया वाले, सुना है जुल्फी बुखारी साहब 10 दिन पहले के यहाँ से फ्लाई कर गए हैं, चूंकि उनसे कुछ मामलात इसी फॉरेन फंडिंग के हवाले से पूछे गए थे। तो बराए मेहरबानी ये जो अब ये उड़ने वाले परिंदे हैं, ये अब हिम्मत है तो मुल्क में रुकना। तुमने वार खेल दिया, अब बारी हमारी है।